आश्चर्य विषय झीटा मोर उद्यान को खेलवा चलीगला पर्यंत फेरलानी कौन करी फूल उद्यान रे खोजी देखेबी ना ये किसी समय अपेक्षा करी मु तो किसी भी भाव पारे ना ना एठी अपेक्षा करवा अपेक्षा एठी खोजी बोली भी सेटा ठीक हम जानी अरे माँ मंजरी झिया मंजरी माँ मंजरी सेनापति पागल हो जाइछि से मते मारिबा को उद्यम करूछि ए तू कोन कहू मा सेनापति तते मारिबा पय उद्यम करिछि हां पिता ठीक अछि मा ठीक अछि तू अंतपुर जाई मां सहित रुह मु देखिबी तार विष कांतटाकू जदी भांगी न देछि जा बाजा तू अंतपुर को जा झियो सेठी मां सहित अपेक्षा कर सेनापति कौठू अच्छे यथा शीघ्र आसु उपस्थित हुआ ते मुझे अपेक्षा कर रही अपेक्षा कर रही राजा हस्तरे राज्य सिंहासन राज्य मुकुट दबाकू कथा कही एपर्यंत कहीं नीरव रही सिंहासन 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 यही सिंहासन पाई तू बोधे पागल हो गलुनी मो शिशुटा को मो शिशु रक्तटा को तू मूर्खा उद्यम कर कहली छुआटा को तू मूर्खा मारे उद्यम कर तू बोधे बोधे चिन्हेनु एटा पुष्कर मेघ नुह जे अल्प अल्प वर्षिब एटा हौछि तृण मेघ ए तृण मेघ एभली भावरे वर्षिब तुमर दुई कूल खाई जाउथिब लईटा सुखे मरुभूमि पलटि जीव मन तू एतिका जानिबा कथा तू गोटाए अंगरक्षक मोरी अंगरक्षक मोरी अन्न जले गढ़ा तो शरीर ए रक्त मांस तू मोर पोषा कुकुर भली कुकुर तो देहरे जदि शक्ति अच्छे हुआ अग्निसार शुणिछु फपा माटियार शब्द बेसी अरे माँ क्षीर जदि खाइछु अंगे जदि तोर शक्ति थाए अरे उठा उठा भी अस्त्र
पारले में भोट के पारले ए लेके ताके चढ़े वाला में टोटी के छिप ଦେଖିଲୁ ତ ତୋର କଣ କରିନଥିଲା ବଡ଼ ବଡ଼ ଟାଣ ଟାଣ କରିକି କଥା କହୁଥିଲୁ ଅଗସର थो लाग लागला ଅତୀତକୁ ଥରେ ମନେ ପକାଅ ବାବୁ ଅତୀତକୁ ମନେ ପକାଅ ରେ ମୋରି ଅନ୍ନ ଜଳେ ଏଇ ତୋର ଶରୀର ମୁଁ ଦୟା କରି ତତେ ପୋଷି ପାଲି ବଡ଼ ମଣିଷ କଲି ଶେଷକୁ ଏଇ ଉତ୍କଳ ରାଜ୍ୟର ସେନାପତି ରୂପେ ଗ୍ରହଣ କରି ଆନନ୍ଦରେ ରଖିଛି ଏଇ ଦେହରେ ଥିବା ପୋଷାକ ବସ୍ତ୍ର ଏଇ ପୋଷାକ ମଧ୍ୟ ମୋରି ମୋ ଉପରେ ଦୟା କର ବାବୁ ଦୟା ବାବୁ ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ବାବୁ ସେଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି କଳି ଯୁଗର ଅନ୍ତିମ ସୋପାନରେ ଆସିବ କୋକୁଆର ନାଦ ନା এই কোকুয়ার নাদটা ত্রেতয়ারে কে করিছিল জানিছো রাবণ আও দ্বাপরে কে করিছিল জানিছো तमे करू কংস আও সত্যরে হিরণ্যকশিপু এই কলি যুগরে কোকুয়ার নাদ করিব এই অঙ্গ সে ता राज्य पोशाक खोले रे आज तो तमे पिंधबा आ तुमे अब विज्ञापनपुर राज्य मुगे वर्तमान एहार राज पोशाक ଆଉ ରାଜା ମୁକୁଟଟା ଖୋଲି ଦିଅ ଧର୍ମ ସହିବନି ରେ ତମକୁ ତମ ଦି ଜଣକୁ ଧର୍ମ ସହିବନି ତଥାପି ଏତିକି ନିବେଦନ କରିବି ବାବୁ ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅ এইটা হচ্ছে কলি যুগ এ কলি যুগরে সত্য ধর্ম দেও কিছু না ক্ষমা কর ক্ষমা নিধি ଦୟା ଧର୍ମ ଭଳି ଏଇ ସଂସାରରେ ଅଛି ବାବୁ ମୁଁ କିଛି ପାପ କରିନି ମୁଁ କିଛି ପାପ କରିନି ବାବୁ তোর সেই সত্যন্যা ধর্মকে আজীব পরিত্যাগ করিকি অধর্মর রাস্তাকে অবলম্বন করছি ছাড়ি দিও বাবু মতে ছাড়ি দিও ছাড়ি দেবি মুকেশ রাজা মুকুট
राज्य पोशाक खोली दियो सपना बदले दुनिया एंतुड़ी रुजोई दुई दिनिया जीवन थाई तार नथिला भलिया मरिछि तार मଣିଷ पणिया मिछ दुनिया रे किए बा कहार बंचिबार नाही तार अधिकार निमिषके निभे शिखा लुहरे लेखा कपाल रेखा लुहरे लेखा
ସବୁ ତକ ମୋର ଉଜୁଡ଼ି ଗଲା। সোনার সংসার বড় পাউস হয়ে রহিগল। আজি আজি সাজি সজাই দেলে দুষ্ট মানে এই দুষ্ট মানক হাতরু হয়ে গলি মু গোটাଏ ভিকারি। হে প্রভু সূর্য চন্দ্র বড়ুর কুবের আপন মানে যদি অছন্তি ଆପଣ ମାନେ ନିଶ୍ଚୟ ଦେଖୁଥିବେ ମୁଁ କୌଣସି ଭୁଲ କରିନି ପ୍ରଭୁ, ମୁଁ କୌଣସି ଭୁଲ କରିନି। ତଥାପି ଏଇ ସିଂହାସନର ପରେ ଅନେକ ପ୍ରକାରର ମାଡ଼ ଦେଇ ଅନେକ ପ୍ରକାରର ମାଡ଼ ଦେଲା ପରେ ମୋ ରାଜ ସିଂହାସନକୁ ଛଡ଼େଇ ନେଇଗଲେ। କଣ କରିବି ଲୁହରେ ଲେଖା ମୋ କପାଳ ରେଖା। ତପନ